दादा यानी कि तनकियो बुद्धि बाटे आए कि ही तना ताइल में तो खइहन कि ना खइहन देखा तनी हमर भौजाई आके ऐसे ही बैठल बिया आ अपने में बनावत ऐसन खा ऐसन एको हाली नहीं कि सब कि हां कोई खाई कि ना खाई यही से देखत देखत में बर्दाश्त से बाहर हो गेल ऐसे हम चलनी के खुद बना के बोला के हम खियाओ तनी भौजी हां ए भौजी हां एने आओ ड्रामा लगे करो खाली बैठ जाए हैं और ये दादा पनीर बनल है ना जी तू त कहन केने रहतो त अच्छा ये बताई बुची जी जब अपना से नहीं कि वहां सब करे के बुझा तो हम कैसे हम अपने से निकाल के खा ली बताई तनी छोटी त कपड़ा त करे रह जीबू चलो आदमी के नु रहन चाल से चिन्हा जाला कि के कैसन बाटे दलितर भाई सब खाली अपने झिड़े में ठूसे वाली भाई सब के तो पीछे वाली नहीं खी सब बुझाइल तू जितना दिन रहत उना जैसे चूल्हा पर उतर त पहले खा लो निकाल के ठीक है बाटे ई बनैले बाटे जी कतना निक लागत देखहि में एकदम मेरो बनैले ना बनैले हां भी बनैले बुढ़िया हमर बनैले छिया अच्छा ना देखलु चुटिया तर बैठल रहियो ध्यान ना देनी जी बुची जी कथा निक लागत एकदम में ए बुझा त तो के बाप हो बाप यही से हम तारा के लिया के नहीं अपना संगे कि अगर हमरा के कुछ दुख मुसीबत होई तो तू देखबू तारा के होई तो हम बानी नु लेकिन तू त कहन केने रहत और बीजी तारा पत्ते नहीं खे चल नहीं चल कुछ जी बियाहवा में कोई ढेर ठाक होइल बानी भाई लागल है आमा के जते पेड़वा त सुतनी न बस सुतले ही रह गई नहीं तारा घर में नहीं सुते के हो जाके हम पाहुन जी रनी त का हम सुती जी तो उससे ने तू पहले तो हम बाहरी हटा दे रहती पहले हमर नैहर के लोग वजलनु ना ई मत सोचे कि शादी हो गई हम यही जा गइलु तो हम बदल गइनी बदलल नहीं की अब उहे में का बनी जोन साल रहनी तो आजो बनी हमेशा रह समझ जा हां जी बुची जी भगवान करती हर में साई और बुद्धि विचार एकदम बनल रहो पानी कैसे हो बुद्धि ना अभी रो खाई पनीरा बा हम ना खाई तू जानते पर हम पनीर के उतना शौकीन ना है हमारा ना भागला हमो ना खात रही और भैया बलाते ही नहीं तब तो ठीक न बा हो फायदा न करेला हो भौजी लेकिन अब नहीं ना खाए जाए दुकान पर हमार के मुर्गा मछली निक लगला हम इंतजार में बनी कि कहिया बनी निकाल जाई आई दादा पागल हो का तू काहे खतले कइबू हो अपन पैसा ले अपने बतिया तो ऐसन के बनावल जी हमने के ठीक नु का है अपन ननद के खियाए में कोची बाटे जी अपना घरे दुआरे बना के खाई लेला के घरे दुआरे ना बना के खाई लेला दूसरा के दूसरा पैसा से ई लोग के पैसा से खाई लेला ठीक है बाटे तो जबे मन कर तबे बना के खा लिहल जी अपन कभी भी बना लिहल जी लो ना और दिन ही ना लो ना कोनो खास जे अभी ना अभी बाद में देख ली हमरा लगा तो तू ला जाके खा तड़ू डेरा के ना भौजी दाओ खाना ही नहीं के पहले निकाल के दे देलू हो पहले हमर भौजाई खा लिहन ओकर बाद कोई के खाना दिए का है ये भाई बनी एगो खाए वाला है जी कम बा कबेले बनल रहल त खाई नहीं है ना कबेले बना के घरा में खइले बा हो कोई खइले ही नहीं के आ कतलू के कबेले बनल बा तो नहीं खे पहले का ना बाकी हड़ीवा हम ही में खत्म कर देनी का पहले तू चुप रह ई का है आनी बरकत ले तलू लीले गोरु लेखा देखा तनी ना जी ये दिन लागे ले हो आई कहे के तो ना चाहिए लागला जैसे स्टेशन ये तो भिखिया ना हां तू ही त ढेर के मेरी लागत ढेर मेरी के लागत आलू तो ही हो अरे जाय दी लइक बार ठीक बारन न देख ली लाल चुअता तारे लाचू अपन खाला बुखाइल बालू हां बुखाइल बानी नु हां त बुखाइल त लाल लाचू ई का हो देखा नाम खाई आई ना अभी न छुइया चले हम ढेर कर भौजी छछलोल का भइल बानी के पहले इनकरा के खिया देबू त हमरा के खिएबू अब जवन तू सोच चाहता हाथ सोच कोई क्या कर सकेला जय मातरी से कहीं हो जहां जहन ताग बढ़नी ले जे सांझे जहन बिहान तू अपन देखन अपने घर में बास नहीं खिनो त आके अरे हमरा इतना का हो जाए एही टाइम में ओही टाइम में छुछमा छल रहेलू देखे गरो तू देखे गरो ना बिना देखले कती गई रहिनु लागल अपने तार मौसी मौसी सही मौसी पता ये घर हम गई रहिनु ना पुछानी से भागा देनी से बती हमनी के बुलाइल बनी जाइया त नहीं का जाना तई का हो बाबूजी गलतियों से अगर चली नु बिटिया हमारा हमनी के गांव में देखरा के आवे नहीं के देवे के जाता लइका जुझा के ओइ जगह खा दे चार को लइका जुझा के ओइ खा दे ब्लाउज के नहीं कहीं भैया से कमर से गंदा गंदा बात कहतलू कहियो मार दिए चक्का मुंह
पर का मतलब ये सब कहतन एक के लात मारम तो जमीने पे बैठ जाई हम। कितना खेलवाड़ी भी आ दादा आ रमा चाहे दिन हो गइल बा हमरा खाए ढेर तब बाई तो वैसे कहत रही औरी ले ला तू सुनते ना रहलू ना ठीक बा एटा नहीं ढेर हो एक गइल रात बा, हो कुछ कहो बियाह शादी के दिन में आदमी थक न जाला आए कुल बियाह शादी में ना नींद बढ़िया से आवत रहे ना हतनी बढ़िया से खा जाला ये काल अपना घरे पड़ी तब दूसरा में आदमी लूट लूट के खाला हयो खाली हो खाली आ नतिया अपना घर हम चटनी चाट के रही गुल बानी हतनी पूड़ी बुनिया नइखी खइले ना पुलाव हतनी खइले बानी जाए द का करे पतो उतरिए गुलाब कौन दुख सुख सब ओरिया गुलाब हतनी ककौड़ बुका बा वो नौनिया के ताकत नहीं आ बटवा दे हम माई करे हेजिया के बैठल बालू हैं चल घरे देख कमन करनामा होता का हो गई करनामा हो खेला जब तर पतो ही आइल बिया नु भौजाई लेके आइल बिया पहले भौजाइया का भूख खाइल बिया हमनी के घर में त मर गल बानी हमनी के त भूखे प्यास ना लागेला ओकर भौजाइया हां अरे औ हमरा से कहानी पूछनी त कने ओके त कते लौड़ी हियो ये लौड़ी भौजी कहले बिया त अही हो रमा त का क देल जा जा बिया त छोड़ दे न त कुछ बोल आइले नहीं खे खाई तो बिया भांढीन ठीक बा जाके कराई या तसली लेके बैठ गली तो संगई लागत कि उनके कबो का मिलल नहीं खे अब हम का करी बताओ इस सवतिया के कितना ही गलती काम कर जैसे ना शरीर बा वैसे खाता बिया हाड़ी लेखा आ बोलला पे के कही हे नु धीरे धीरे बोल न त गांव टोले में के जने से त कहे से न त खइला पियला खातिर कनी घरे झगड़ा होखेला हैं बोलम त ये नु कही त खइला पियला खातिर झगड़ा करतै सर खइला पियला खातिर झगड़ा करतै सन काहे फिर बादाम में ना जानी हसा ना जानी हसरे कहारी कोइसा ना घर के या रे करे त निकी एगो त झूठ सच बोले बोली हो गइल ओही में बुझा तो ओकन के मिलेला ना करे रकट ना मिलल रही तबे नु ना मिलल रही तबे ना खाता नहीं सरे हैं कहा था तीन तरह के पहले हमरा के खाना द ना दिलसिन त तसली या कराई उठा के लेके चल जान ले तो सलिया करे एते खाली का कहि रे त इहो दली दरे बिया भाई खा गए ऐसा इतनी रहे जाके मुंह खाए रख के नहीं किचन में रख कैलू तो वो उठिया वो खा ले तब तक करबी ना बुझा त खाली पहले खा दिया ना बतारिए तो जान ले भौजी त का से धक झोटर नहाइए दे हम हां किस बारी हमरा के अरे और कोई देखला सना नु खात कोई नहीं के देखले पहले हम ही जाके देखनी हो रुक सवतिया के ऐसे ही ना मानी सुधीरा वाले कहे के पड़ी आ सुधीरा ओकरा के समझाई उनका से त ढेर सुधर दिया तोरी बहुत खराब में उनका त कुछ समझ में आवेला ऐसा तो तारा के लती आवेला ओकर मुंह पे बोथर आ सोथर का कही मां ना मैंने कुछ तो मन कहत हुई हूँ ना हमारे यहाँ तो मन का कहता अठजाम करे के जाम हाँ अखंड कीर्तन इरोरा हमेशा पूजे पाठ में काहे रही अरे हमनी के भक्ति आदमी है जा और कुछ ना आवेला ना हमनी के बस जब से आइल बनी नु फोनो पर बतियात रही त ये कुल कहे ना आ, जा, फल जा। करे के बाद त का करे के बाद का नहीं के करे के ये कुछ हम रहबे करना अरे कि हरि गुण गाई के जीवन बना ले रे पगली जानू कि ना तो चलो घर में पलंग पर तार और बिछाव माइक को सेटिंग कर बुझा गइल आ प्रोग्राम के तैयारी कर यही जे कीर्तन होई 1.5-2 घंटा के चली अखंड जितना फैली ना उतना पावर तो नहीं खेलो नॉन स्टॉप फैली ना उतना पावर नहीं के खाली मुंह से बकरी के बस कुछ भी यही बेला तो साक्षातम किम प्रमाणम साक्षात के प्रमाण के जरूरत ना होला राय दी गोला तनी हमरा काहे? से ऐसे ही दूरे रहले में भलाई बटे काहे भलाई बा ऐसे ही अल्लाह हम मन्नत- बियाह शादी काहे के को गइल मन्नत मंगले रही शंकर जी के हमरा बात के कि राउर हमार शादी में बहुत अड़चन लागत हम्म। रह समझ में आई तो हम कहले रही कि अगर शादी हो जी नु हमार शंकर जी हाँ। तो ससुरा गइले के बाद सोमारी आई नु तो 1 महीना भूखम सोमारी हाँ। ओकरा बाद से जोन कार्यक्रम आगे ये हो बेरा सुमार छोड़े हो कि सुमारी भूकंप आवे वाला बानू इंतजार करी 2 महीना शंकर जी तो हमनी के नु हमें कौन तहार हमें उ तो औरो अणभंगी हमें अच्छा उ तो औरो अणभंगी हमें और बात का बताए खाती हमरा के नहीं बोली अब ल हम तो इधर आइए कि मेरा पहला राती ह मिक्सी ले लिया या हमरा कोई के लाज लागत का का बोल करी अब ल लजाए के का बात बा मिक्सी ले लिया आएगा जी मसाला का पीसो बतावा तनी नु मसाला पीसो मिक्सी में सुनबू तब नु बोली 8 गो पिस्ता बादाम ले लिया 8-10 गो काजू ले लिया हम्म, 20-25 गो किशमिश ले लिया अच्छा बुझा गइल काहे खाती और 2-4 गो मटेरियल वाला ओकरा में पीस के पूरा आ दूधवा में डाल के ओकरा के शेक बना दिया अच्छा आ तब हम ये जब पीही? हम पियब ले कहियो आ एक पियब
रौरा के कमजोरी हो गइल बाटे और बात बतावता बात कि सुना बिना ना। पिस्ता बादाम काजू किशमिश के सुना। दूध के अलावा रौरा ना चल सकीना। बतिया सुनबू तब नु का बोली? जब गाड़ी में जब हैंडल माराला नु हाँ। तो ओकरा से पहले में पेट्रोल देखे के पड़ लागी बाकी ना तो मतलब कैसन पागल आदमी रही कि हैंडल मार दिया पेट्रोल देखबे ना करी। अब ल आय? अड़भंगी के नु पूजा मनत में काइल बड़ू तब हमने की कुल बुझाई कि हैंडल मारे से पहले पेट्रोल देखे के बा हैंडल आदमी मार दी आ जब धक्का धक्का जब मिजाज में चले काम में तब आदमी झांकी कि कैसन टान भाई बात से तो लागेला नु कितना मशीन चलेले हम कोनो ठीक नहीं के हटी सुन हटी हटी हां हटी जब धके करे जो में सटी नहीं नहीं है ने हम चला हाँ। हम तो 12 बजे दिने में शुरू रहन त आंख गुणेर गुणेर के ताकत नहीं कब डूबब हम भौजी बड़ी कि ना का कहन देखियन त एक भमर देख दियई का भौजी के ना कहने सुता अपन किनारे उनका के बेलसी के भौजन पतार का नु उनका के हे तरह था कैसे आ चल अपने बता दो हजी से बांध कैसे हां आ पेटारी लेखा उनका के ऐसे लोहड़ा दियो ने देखा कोई ठीक है तो चली चल चलिए आओ तनी दूध लेके रो रखे सुधावा आओ तनी अरे हमें यही तरह जरूर कदम मन सुधावा काजू किशमिश का बतैली है ना राती खानी के तूने बोला कि 2 घंटा में एक भमर घुमाई ना आवो जल्दी आवो अक्का माता बा तोर एकदम फोन करतनी जी ई बताई कि अब तो ठीक नु बाटे हमरा यहाँ मन लागत निक लागत टुए बूझी जी कहतनी कि ना भौजे भी 2-4 दिन और रुका ना अब मान ली कब ओजे से भेजले बनी साथ में तब बूझी जी के ना आइल बनी अपना मन से जाय बूझी जी के मन से ना हैं कहती ना कि ये भौजी निक ना लगी तू चल जइबू तो हमेशा साथे रहल बनी आ एक बार चलबू त आई अजी किसिम किसिम के खाना बनावत है सब कम अपन हमरा घर के रहन चल बिगड़ल जाता हां ना तो आई लगले आइबे करम लेकिन बुची जी कहतनी कि ना भौजी अभी मत जा तू हां हां तो ठीक है नु कहते बुच्ची जी अभी मत जा अभी रह मिलिए जाते हुए खाए के बनले बनावल मिलिए जाते हुए पनीर ले किस्म किस्म के तो रह ये का कहतनी जी हम जी कुछ रो बोले लगनी ना तो पहले ठीक बोलत रहनी है जी का पहले ठीक बोलत नहीं ये कुल रहन चल ह तारा गांव के रहन चल का हमरा भी ना बुची जी रह ना पाई ना यही का चलते कन के भौजी हमरा साथे चल तबे हमें आइल बनी कोनो दिक्कत भइल हटे दिक्कत ये भइल नु तबे जले जा हमन के तना का करे के तारा के नु 10 बेरा हड़िया डलिए में अपना खियाओ जे उसे घर के लक्ष्मी हमनी के भागेली जाना तो 10 बेरा के खा बना के यहाँ खिया दे तू खाता अरे तू बाप हो? ओ बाप रे बुझात नहीं खे एहू इतना खिया दे औकात भइए देखे औकात है ने के पनीर रोज अपना गंगा पे चाहत लू पनीर ना कब पनीर है तो कब मुर्गा है तो कब बैठी है आही दादा ई का कहतनी जी का कहत हैं? मैं क्या सुनत का अपना ननद घरे हम आइल बनी ठीक नु बुची जी कह देम त हम चल जाइब बुची जी ना कहम त ना जाइब हां तो बुच्ची जी कहत है जे टिकवा है के जे टिकवाई बू ई टिकवा का लै जे जब लइया तभी जब हियाई टिकवा लेम त बालो बच्चा के लेके आइब ना तबे नु बाल बच्चे अरे तारा लाज शरम में के भेजे का करतो हो का हो लेकिन सास का कहतनी इहे कुल रहन चल निमन ना ना ई कुल का हो गइल का भइल अपने बना के आ भौजाई के अपने खा ल जा आ सास के ना ननद के ना गोतनी के कोई के पूछे के ना मरद के खिया दिल बहु सब कोई के त खिया दिल उनका के मन जरूरी बा जेकर पहले भूख लगी उ ना खा सकेला सास ससुर ननद गोतनी सब खा ली तबे खाई का उनके पहले ही भूख लग जाता है आदमी के भूखे ना लगला जब बात करतन जरा सब कहां पे सुधीरावा बोला था बोला के ये बोलिए लगा जी हतनी इतनी बात खाती कहवा झोज करे के हतने तारा खातिर हतनी बात होई हमन की माने खा ले तारा का का नियम हां तब ननद के संगे भौजाई चल जे लौंडी लागल पीछे वाले हां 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 नियम तो रखबू का अपने भाता रखे इनका भातार नहीं थे देखी मम्मी जी रखबू मुंह से मार के बोली ठीक नु तो तू पुटर पुटर जबान मत चला ला जवान खुलाए को तो रौरा लागल बनी रौरा बोलत है हम पेट बोलत भांज नहीं। सब का छटिया इज्जत छटिया हां भाई कहां पे सुधीर रे बुला के ले आता बुला इसे लागत है जगावथिन त जागत नहीं खा कथन चलाओ तनी बाप ओए रे तो नती और महल मर गइल बिया का हो गइल करे ओ मेहर के लत लागल बड़ुए मेहर के कहला मेरे अभी रहे लागल हो तनी भात खइला के दिहात न डरामा हो त जब दादा जिस लागत है हीरा मोती खा गइल बटे आदमी हमरा ऐसे ऐसे होते बानी कि हमरा घर के हो जाई त मुंह में माटी लेवर के जाई खाए त ना
कौन हाथ धोला दिन भर में 76 वाली खाना आदमी ना खाना पता लिखा को कतबा ना बिना खइले ही फोन पर बतियाता बताओ तो डरा में निमन ना निक निक खाए के मिलता है जे रह ना तो शिकायत करी तो बुराइए बाटे आ बड़ाई को दिलस तो बुराइए बा आदमी कोनो में चलाओ नहीं के आये 4 दिन के कन्या ले ना पिया मार के जब पहले ना ना कनिया ना हो तो का होल ना है तो मुंह नहीं के गुंगवानी हां माने मुंह न गुते कोनो तरीका न होके के चाहिए देख लो आगे में पलटी चाचा तरीका न होके के चाहिए ए बचिया जिके त न हंसी मानता दीदी मेरी पलटू चाचा के बस के बात बा जानलू तारा अभी क दिन होता आइला हो क दिन होता तू अंगुरी पे गिना त को दिन होता रे बताई नहीं किन के काली मैया का रूप धले ले तो तारा भैरव भेस तनिको भय नहीं खे काहे खातिर भय रही हैं काहे राक्षस थोड़े ना आई घर में इके हम ही इंसान है रो इंसान है तार के ये तारा के प्यार मोहब्बत करत तनी घर में परिवार में आता मिला के हम चलत तनी एही हमरा खातिर ई माई नहीं कुछ के बोलिया काहे खातिर बहन में कुछ बोलिया अपना हई थायराइड भौजाई खातिर ए जबान संभाल के का जबान संभाल के बोली हम तो उम्र हो गई बा का जबान हम संभाल तो के उम्र हो बोली गई बा उनको का उम्र इनका करने को समझावत कि कैसे बोलत रही माई आ बहन के ऐसे बोलत चाहिए 4 दिन तो रोजो को नहीं तो बोलत रही अरे ऐसे ई देखे लोगत कि राम माई अब चुप ई रहो। का बोलते जा रौरा बताई हमारे कहत नहीं बात रौरा गुरी तो ऐसे जबान चलावत रही जाते जाते हां ना के बताई इंसानियत के नाम पर जाते जाते नाच चलावत रहनी ये बोलो नहीं हटत नहीं है हमार सास ससुर ऐसे ना कइले रह डटनी है इनका के जब जब का खाले कर लिया बाबू खियाइले हो ये डटनी है इनका के समझाइने रे तो देखत नहीं एगो फोन पर एगो ओरहन देते को बात रे ये रह के देखनी नु हमर माई का करे सिंह के देखनी ई खइले खातिर तक घर में अरे बनाना बताइए रुक इनकर बैग लेके आती है निकाले ही लगल अच्छा तू रहती है ना माने दोनों आदमी माने न भौजाई मिल के जब माने रंगाबाजी चलाई घर में आंगन में हां एक चल भाई पी लिया हो गिलास के दूध पी ली हते हाँ। पी ली ओने कहा चललू बेगवा निकलबू कि ना अब बैग लेके बिना ले ले तो ले अरे बाप हो